अस्सलाम वालेकुम। मां अंजुमन पिताफी अवी ॾिस रहा क्लासिकल सॉन्ग्स हाउस। अयूब खुशी जो तमाम बेहतरीन गज़ल दोस्तन ताईं पुॼाइण चाहियां पियो। इंशाल्लाह उम्मीद कयां पियो अव्हांखे पसंद ईंदो ऐं पसंद अचे तो मुझो चैनल लाइक एंड सब्सक्राइब करना वरी मेहरबानी। बहारियूं हली वियूं अवेलियूं घसनि ता छणी त फुलियूं वयूं कोई न कनि ता ईअं ई आहे सितमगर लॻो दर्द तुंहिंजो किरी पिया पर अरह ॼण बदन ता मुसाफ़िर उन्हनि जो न पुछ तूं कहानियूं छॾियूंसीं लुटाए जे रातियुनि जूं चपनि तां सुबह सां छंडिया तूं ज़ुल्फ़नि मां बारिश लही वयूं कड़ियूं हिन पुराणनि फटनि तां मुंझाए छॾिया तो सितारा शहर में धूड़ लथी आहे दिलनि जे थकनि तां तॾहिं तूं मयाणी हुए में घुरियां जॾहिं बि को के चूड़ियूं छणियूं हथनि तां गद्दारी जो सोचे न सघंदो कॾहिं बि मिली सिंध जंहिंखे ॻाढ़ी गगन तां कॾहिं कान छॾबी उॾारनि जी हुरमत असां निंड भेलीअ छॾे ओ वचन तां।